अरे साले छुरा देख नहीं, 50 झन आए हे, तेन में 100 झन पेल के भाग दे पूरा सबे झन। हाँ, देख नहीं, बैठा तो नहीं बनिस हे। का? सीट नहीं मिली। अरे ऐसा नहीं चिल्ला, मैं बात करत हूँ। ओए, हेलो बॉस, पासा के हॉस्पिटल कहाँ है? आँख के इलाज कराना है का? नहीं दिखा का? नहीं, नहीं, तोर मुंह के इलाज कराना। तुमन ला दिखाई उखाई नहीं दे का रे, जेन पता पूछा अउ ए देथे यही तीर। तुमन सही में अंधरा हो का रे? अरे, त तुमन ठीक से नहीं बता सका, इही मेर हवय कहिके चटर्री मारत ह। भाग जाओ बे एमे ले तुमन। ऐसे कैसे भाग जाओ बे? माथा ल फोड़ दूं, भगना है त भाग जा एमे ले तैं। वैसे भी तुम्हारे जैसे कुकुर में नहीं लागन। चले। रुको, रुको, साले चोर हो। का के हो? अही मेर मर्डर हो जी, उतर रे। भाग रे, भाग, माथा फोड़ दी। भाग, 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 भाग। हाँ, बता, क्या समस्या है? साहब, तोला का बताऊं मैं, बड़े समस्या है। खेत ला जोतना बनवाना है, पानी गिरही त बीजा डलवाना है इसे। हाँ, किसान मन के बड़ समस्या है। का बताबे भाई, मोर कुछ समझ नहीं आत, मैं करव त करव का? अरे ये चोदू साले, तोर शरीर में का दिक्कत है तेला बता, तोर खेत में का दिक्कत है तेला मैं का करूँ? कहाँ से आते हैं ऐसे लोग यार? Oh no! त शरीर के बात करथे डॉक्टर साहब, मोर दिन रात के वही दिन कटत हे। ए साले, ते बहुत कर ले, मैं देता था। अरे का हो गया तेला बता, एती तेती गोठियाथस। अरे पूरा तो सुन ले निपोर, फिर बोल बे। ले बता, ये का हो गया का? अरे दिन रात शौचालय केंद्र में वही दे दे चलत हे। ते कुछ ऐसे गोली दे कि तुरंत ठीक हो जाओ। ते टेंशन मत ले, तू ऐसे गोली देहूं, ऐसे गोली देहूं, तो बीमारी का तहू नहीं बांच गया आप। अरे साले, बीमारी ठीक करना है, बोला नहीं। हम वही कहना चाहते हैं, चमड़ी जुबान इतना फिसल जाते। अरे साहब, जल्दी करना है, मतलब भैंसी चराए जाना है। हाँ भाई, ये गोली खा लो तो ठीक हो जाए। बेसिस तो है, देखा मैं इतना नहीं कर रहा था, दिन भर वही चमड़ी, वही चमड़ी। पूरा 1 घंटा लगा के छुट्टी है। ले, चटनी के हो, वो खा लेंगे। ले, ठीक है, ठीक है, दे दे। पैसा वापस कुछ नहीं होगा। डॉक्टर साहब, लगत हे, लगत हे। Few inches later. अरे, हाय, हाय, हाय। ठीक लगे डॉक्टर साहब। अब बताओ, का समस्या है, का दुख है? बस नहीं बताया, बस के बस, का बताओ? अरे, अबे, सीधा साधा करेगा तो चले। ओ भाई, दिन भर में कितना कस्टमर आए थे? अरे, वो कस्टमर नहीं का, अबे, मरीज की थे। त ले, लेके बात है, मोर दुकान में आथे कस्टमर तो ढर्राथे मरीज। हाँ। आज तो पैसा दूनों डाल ले आदमी। ददा, का चाब दीस? चाब दीस। अरे, अरे, का चाब दीस ना? का चाब दीस, का चाब दीस? हाँ, पता है, देखना। अरे, ढोड़िया हे रे। डॉक्टर ला फोन करना कहता, जल्दी का। अरे, पिरात हे यार, डॉक्टर। अरे, कस्टमर भी नहीं आई इसके। कर, जल्दी कर, जल्दी। Hello, hello, doctor. Hello. आशा ना भाषा, मेरा नाम है डॉक्टर पासा। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, फोन चाब दिस, फोन चाब दिस। का? मोबाइल चाब दिस? अरे, मोबाइल नहीं बे, सांप है, सांप। अबे, फोन नहीं चाबे बे, ढोड़िया सांप चाब दिस। जल्दी बोलेगा। सांप चाब दिस, सांप चाब दिस। बता रहा, का करो, जल्दी बता, जल्दी। सांप चाब दिस? अरे, सांप चाब दिस तो कुछ मत कर, पहले ऊपर नीचे 10-10 अंगुल छोड़ और बांध दे। का? 10 अंगुल नीचे, 10 अंगुल ऊपर बांध दो। रुक, रुक, बांधा था साहब, रुक, रुक। का कइसे रे? रुक, बंदा चाबी ना। एक, दो, ठीक। कौन का गमछा दे, गमछा दे। डॉक्टर ला रुक, बताना है जल्दी से। जल्दी करो यार। अरे, अरे, अरे। अरे, उठा ना, उठा ना रे, उठा ना रे, कतना गर्मी है रे। वापस लेटा रे, लेटा ना रे। फोन कहाँ दे रहे हो? हाँ, डॉक्टर साहब, बांध रे, बांध रे। अब कुछ मत कर, बंधा के ना, अब सीधा हॉस्पिटल ला, जल्दी लाबे, टाइम मत करबे, फिर ऊपर चल देंगे। जल्दी ला, जल्दी। हाँ, लेके आओ ना जल्दी से। रुक, रुक, लात, लात। साहब, जल्दी दे, मारी। पकड़, पकड़, ले, पकड़। कहाँ लेके जाना हे एला? अरे डॉक्टर मेर लेगना हे गा, डॉक्टर तमाशा काटा खाए तो मन जाना, चलो। किडनी निकाल लेबे ना, हमर जिंदगी निकाल लेबे। अरे, रोज रोज वही काम करबे ना, पकड़ा देबे, समझे? अचानक भी जाके के बनथे, वो संग मारे के ना, पुलिस कंप्लेंट हो जाए, अभी पुलिस चाबे, अभी यही हुआ है पूरा, तहकीकात चली। ते वजन लगत पकड़ होगा, उठा के। अरे, तुम गोड़ पहली। पकड़, पकड़, उधर पकड़, उधर पकड़। अरे, अरे, उठाओ रे, उठाओ रे। अरे, रुका ना, उठा तो देवा गा। अरे, इतना वजन हो गया भाई साहब। अरे, पूरा घुस रहा है। घुस रहा है। यार, अरे, वजन रे। सुता, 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 सुता। जल्दी। अरे, पटक दी। अरे, डॉक्टर, मोर करम फूट गे गा, मोर करम फूट गे। ए, हाथ मरे, मरे, मरोगे गा। मैं का बिगाड़े रे गा, का बिगाड़े? अरे, चुप, चुप, खत्म मत करो। अरे, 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 तो कहाँ धस गा? मोर इलाज तो पहली करा, मारा पीटा झन ना यार। अरे, अरे, रुक ना। अरे, रुक ना तैं हा। इलाज में देख, पीटा मत कर। अरे, रुक ना, मार के का निकला। ना आशा ना भाषा, मोर नाम है डॉक्टर पाशा। तुमन जल्दी बाहर निकला, ऑपरेशन करना है, फिर मर जइना, मोर गारंटी नो है। जल्दी निकला बाहर। चल, चल, निकल। निकल। डॉक्टर तमाशा कुछ करी। One eternity later. का होगे, काबर इतना हल्ला करत हवा? मरीज ला तो दिल ह दुख दुख होत हे भाई। डॉक्टर नहीं के का करत हे? अरे डॉक्टर ह किसो का दिल में जाके इसे समा के धुक धुक करत हे ना रोका। हैं? ऑपरेशन मशीन भी का? अरे ऑपरेशन हो गे सक्सेसफुली, ये थी बांच गे तो मरीज हते ना दे, बचा दे। मोर नाम डॉक्टर पासा है, तुमन इसने कहत हो, आशा ना भाषा, मोर नाम डॉक्टर पासा। ठीक है। ठीक है, इलाज हो गे। ठीक हो भाई, लेकिन तुमन अत्ता सवाल कार पूछथव यार, इसने मर जाओ। अरे नहीं। सुन तो, सुन तो। हमारे हाथ में नहीं है। सांप कैसे चाबिस हे? अरे कैसे चाबिस? का का बने चाबिस हे, अपन मन से चाबिस हे। सांप कैसे रहिस हे? वो हम पूछ के आए लगी भाई। अरे वो फट से यार, मैं नहीं बोला था। ऐसे रहिस हे कि ऐसे रहिस हे। वो है ना, ऐसे रहिस हे सांप का तो। ऐसे रहिस हे। अरे भी घर जा, कल सुबह गोली लेके घर जा। अब अभी? अभी घर जा, बेड खाली कर, चल। कल के लिए। चल के चल, देख के उठ गया। कहाँ मिलेगा? आराम से। दोबारा मत लिख रहे। एक मत। अरे तमाशा। तमाशा। अरे तमाशा बोला। ना भाषा। मेरा नाम है डॉक्टर पासा। कुदरी है डॉक्टर साहब, कुदरी है, कुदरी है, कुदरी है। अरे कथी है कुतिया पे जा भगवान तो कथी है? अरे कुतिया नहीं बोला था, कुदरिया, कुदरिया। का कुदरिया है? अरे शुक्रिया का शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। वो थोड़ा दोहराए का आदत है। शुक्रिया, का लिखा है शुक्रिया? अरे कहते मोर वो, तो व्यक्ति मोर बजा दे है, कहते कर देती। अच्छा, अच्छा। तो दवाई गोली लिखूं के? लिख तो। हाँ। ये कौन भाषा में लिखी है? अरे, मेडिकल में भी समझ लेते हैं। ए, ले, ए, वैसे सुन ना, सुन ना, ए, कतेक रुपया पड़ी? वो ज्यादा नहीं, 1000 रुपया पड़ी। और इसको सुबह शाम, और उसको ना ले लेना, सुबह शाम का है सब गोली, और उसको ना मरहम को तीन टाइम लगा देना। हाँ, ठीक है। अरे डॉक्टर पासा, का होगे? तोर देखा बहुत तमाशा, दू तमाशा। का होगे, का होगे? अरे तोर वजह से कल के मरीज एक झन मर गे, गोली कैसे दे रहे तैं? का होगे, गोली ले? अरे गोली कैसे हवा तैं दे रहे तेन गोली में मर गे एक झन आदमी हा। का लगथे तोला, आय? अरे हाथ कैसे लगाथस, आय? का होगे गोली ले? का फर्जी आदमी, फर्जी डॉक्टर। अरे कोई फर्जी नहीं है, का होगे अभी हा? अरे कैसे मर गे आदमी, तेला बता तू तैं हा। गोली का है? तोरे सर, डॉक्टर फर्जी, तैं फर्जी। आदमी मर गे। अच्छा, कौन मर गे किधर से? अरे हाथ कैसे लगा? कैसे लगा रे? एक झन आदमी मर गे, इज्जत से बात कर। समझ के? पुलिस केस कर दूं, पुलिस केस। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के डॉक्टर पासा उर्फ सीजे सीजी कॉमेडियन 75। त हमार कॉमेडी वीडियो कइसे लगिस हे, कमेंट करके बताहा अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बिल्कुल मत भुलाहा। अउ ऐसे ही कॉमेडी वीडियो देखे बर हमार चैनल सीके सीजी कॉमेडियन 75 से जुड़े रहिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।